ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। जय गणेश मंगले ध्यान दे बाबूजी, हमने के हिंदू समाज में जैसे भी मानिए दशरथ बाबा से सुननी है, हिंदू समाज में जो सनातन धर्म बा एक और सुंदरता कितना नीक बा। और हमनी के को धर्म बा चाचा जन विश्वास के पूजा करेला पेड़ के पौधा के जानवर के ईंटा के पत्थर के सांप के बिछी के हमने के माथा टेक टेक के और आशीर्वाद लीले हमने के मनोकामना पूरा भी हो जाला। काहे के हमने के देश धर्म प्रधान देश हो, आई विश्वास के देश हो। विश्वास है तो कण कण में ईश्वर का वास है। और दूसर का एक में खूबी भाई जान ली 33 कोटि देवता हमने के धर्म में बाड़े, लेकिन सबसे पहले भगवान गणेश के पूजा काहे होला? तो कोनो सुंदर वीआईपी बने ना, लेकिन प्रथम पूजा करे के कारण का बा है हमने के सनातन धर्म के ट्रेड हमार का हमने के जात पात छोट बड़ भेद भाव ऊंच नीच सामर गोर बरियार कमजोर से मतलब नहीं है। हमने के चरित्र के पूजा कर ले, चित्र के पूजा ना करे। ए से पहले हाथी के सूंड के पूजा कर ले के हमने के कुरूप के पूजा कर जाई। ऐसे के गुण से मतलब बाबा जी के सूंड से मतलब नहीं है। और श्रोता से भी निवेदन करो, चाहे गांव में के कोनो जाति धर्म के होके निमन विचार बा, निमन सोच बा, अच्छा संस्कार बा, वो व्यक्ति के संग रहे के चाहिए। जात पात के करो विदाई, हम सनातनी भाई भाई। एक पर ध्यान देवे का सबसे पहले हेल देखो हो लाइन कर कट दा एक देखले जा हो टावरो एक देखले जा। हां जी अब आई गाना बजाना का मालिक माता शारदे तो ना है, संगीत के मालिक महादेव हमें। महादेव का डमरू से संगीत के उत्पत्ति भई आ देवता ल मिल के माता शारदे के विभाग चलावे के दे दिल बा। ठीक ना? जैसे क्रिकेट में केहू टॉस जीतेला तो खेले खातिर केहू के दे देला, वैसे ही महादेव जीतनी अब माता शारदे के विभाग। अब रह गई कि 14 को बोल निकलल बाबा जी के डमरुआ से, जाना में से 7 गो से सरगम बाजेला। हमारा ब्रिज भाई से पूछली ये विद्यालय चलाई ले, 7 गो में दुनिया के हर संगीत बा। आधा महादेव दिले बड़े, आधा रिजर्व रखले बड़े, आधा दिले बड़े तातना आग लगौले बड़े सोन। अगर 14 दे दिए तो बात खत्म है। अभी वो देखो तारे ये का करो तारे सोन। अभी तो आधा दिन बड़े महादेव तो गाव तारे सोन, ये देवघर ला फील दो जाटा या पछील दो। बताई आई बाबा की 10 कातर पड़ल बा।
उनकर जाटा नोचे परी लागल बड़े सब। बताओ और जाटा में गंगा जी बाड़ी, बताओ जाटा छील दे सा गंगा जी निकल जा, ये लोग दादा पहुंची है माई बटुला बटुली दहा जाए कहते बड़ो वही माई सब भक्तल के माई सब रुए है। काली दुर्गा सीता सवित्री गीता गायत्री पार्वती लक्ष्मी गंगा सब रुए बानी। शक्ति एक रूप अनेक, शक्ति एक नाम अनेक, गंगा एक घाट के नाम अनेक। सरजू जी के बाड़ी, भागलपुर, सिसवन, दरौली, माझी, घाट के नाम बदल गए बा बहुत एक एगो बाड़ी। अजरिया आदमापुर। हम तो ही चाहता नहीं हर गांव से कनेक्शन बन जाओ जे हमने के छपरा अब बोलिए एक हो जाए। ऐसे हमने के पड़ोसी जिला हो और वो जिला के लोग ये जिला में आवला, जिला के लोग वो जिला में जाला। आइने के लोग तो हमरा बुझाला कि 75% दियरे में रहेला। एने के खेती ओने औने के खेती एने। वही माई से बेटा के कहा नाम लागल ए अख्तर बबुआ। ब्रिज भाई 3 आदमी के पूजा करे के चाहे समाज के सुधारे के होके तो केकर जी 3 आदमी के जरूर पूजा करी। दशरथ बाबा कनी हम 3 आदमी के कहब। एगो पिता जेकरा चलते हमार नाव चलता, जेकर आईडी लेके हम चलता जे फलाना के बेटा है। एगो माई के एगो मेहरारू के पूजा करे के चाहे। माई दुनिया देखा दहलस तो दुनिया छोड़ के मेहरारू हमारे लगे आ गई। माई दुनिया में ले आई आ औरत दुनिया छोड़ के हमरा दुनिया में आ गई। ओकर पूजा करे के चाहे। बहुत तुलो मारता रहो। अब माई बीड़ा अब माई हंसी चढ़ वैयान हो अरे पारी करी हनैया। अब माई बीड़ा वैयान हो वैया पारी करी हनैया। आई हमारे बड़ भाई परमादरणीय श्री ब्रिज बाबू व्यास जी दशरथ बाबा चीन यहाँ के ब्रिज बाबू हई तारकेश्वर गिरी जो ठेकता रहे ना वो ब्रिज विजेंद्र दुइये गो में जीवन बिता दे। ब्रिज बाबू लेके गनी रोहतक में घुमाओ में के हमारा के ले दे दे जब रउआ रखी 1000 रुपया पुरस्कार दिल बनी। हार्दिक अभिनंदन प्रणाम बा। ए माई सुनी ले की माई का दो बड़ी हऊ
सुनले बानी दानी हो तो ई न की कहत के हमरा पर कृपा करो भले हमरा पर मत करी हो लेकिन बिहार पर कृपा करो देशवा बताया करी हो तब दुनिया जानी देशवा बताया करी हो तब दुनिया जानी तू ही हौ काम धेनु तू ही हौ काम धेनु गैया नु हो मैया अरे पारी करी हटैया लमाई पीड़ा बज गैया नु हो मैया पारी करी हटैया सूरी के सरिता ताल का तलैया सूरी के सरिता हो ताल का तलैया मैया हम तोर बेटा हई तू हमर मैया मैया परिले गुरु जी के परतनी गुरु जी के बयान हो मैया अरे पारी करी हटैया बोलिए सच्चे दरबार की जय। आत बेंज मास्टर की भक्ति